पवन सिंह भारत के भोजपुरी गायक और अभिनेता बाड़न। ई आरा बिहार के रहे वाले बाड़न। ई अपना अभिनय के खातिर कुछ पुरस्कार भी जीत ले बाड़े, जेमे दुगो अंतर्राष्ट्रीय भोजपुरी फिल्म पुरस्कार और दादा साहेब फाल्के फिल्म फाउंडेशन पुरस्कार शामिल बा। ई भोजपुरी फिल्म में सबसे ज्यादा कमाई करे वाला अभिनेता बाड़न। ई अपन अभिनय की शुरुआत रंगी चुनरिया तोहरे नाम फिल्म से शुरू कईले। पवन सिंह कितना संपत्ति का मालिक बाड़न? करोड़ों की संपत्ति के मालिक बाड़न पवन सिंह। प्रभात खबर के रिपोर्ट के मुताबिक पवन सिंह आज करीब 4.8 से 5 मिलियन डॉलर यानी रुपए में लगभग 30 से 32 करोड़ रुपए की संपत्ति के मालिक हैं। पवन सिंह का फीस चार्ज कितना है? पवन सिंह एक फिल्म के लिए लगभग 40 से 50 लाख रुपए चार्ज करते हैं। इसके साथ ही वो हर गाने के लिए करीब 3 से 5 लाख रुपए की फीस लेते हैं। पवन सिंह हूँ बेटा, मूड बनने में थोड़ा टाइम लगता है।